चलो हो जल्दी जल्दी गोबरा लोइया के पाथ दही। जी का जी बुची हेलो इनके पर कौन है सखी लिखल बाटे। ये तो हमार सखी है तनी स्पीकर पे डाला स्पीकर पे। ला बोला बोला। हेलो हेलो का हो सखी नमस्ते। नमस्ते का होता। आ का करे के बाटे तू तो जानते बालू कि कितना बढ़िया घर में बियाह भइल बाटे का करी एसी चालू कर देले बानी। अच्छा के बोला था ना। अरे हमर ननद हई तेल लगावतारी। अच्छा हाँ हाँ एसी चालू कर देले बानी हमर ननद तेल लगावतारी। इसी का हम कहां तेल लगावती झूठ बोलता लू। बोलिए का एक कर देता हो सखी। आ कुछ ना हो सखी कहनी का करत हो। पूछो ना तनी जात रहनी एक जगह तनी काम रहे। हाँ और गांव घर के हाल चाल बताव। सब के बढ़िया है सखी। का करिए सखी हमर गाँवे आवे के खूब मन करता लेकिन हमर सास कहतड़ी कि तू जइबू तो वही जीगा घाम छान लागी। आ सही बात बा हो सखी जीगा राज न बाटे आए बताव नौकरानी आवत सब बर्तन माजे गोबर काढ़े हई करे हऊ करे हमरा कुछ ना करे के पड़ेला। आ वजह तू तो जानते बाड़ी कि माई अकेले भी कुल करे धरे के पड़ेला ऐसे हमर सास ना जाए देवेली। आहो सखी का हो सखी कि तार गांव में तने करे तो बरहम बाबा बाड़न न। हाँ हां तो वे बरहम बाबा ने तनी जाए के रहे हमहु बानी साथे खुशबू भी बोल रे खुशबू बोल। हेलो हाँ सखी क्या हाल चाल बा सखी। ठीक बा ना। हां ठीक बानी तार दूल्हा ठीक बाड़न। हाँ हमर दूल्हा ठीक बा ना तहने लोग के ना ठीक बा हो सखी कि तहन लोग के दूल्हा गाँव में घुमावतलन जा। हमार दूल्हा तो कबो जा ही ना देवे ना कहे हम अपने घरे बानी एसी वाला रूम में सुतल बानी। हाँ तहने लोग के ना दूल्हा निक बा ना कि छुट्टी दे देता ना घुमता जा। हमनी के तो अभी आइल बानी के छोला चट खाए। हाँ ठीक बाटे ठीक बा सखी रखो तनी जाते तनी कुछ काम बाटे हो जीए। अच्छा ठीक बा ठीक बा। ए भौजी एगो बात तारा से पूछे से तू झूठ काहे बोललू ह। पागल हई आय बताई हम कहब कि हम गोबर काटतनी हई करतनी हौ करतनी त हम ससुरा के बदनामी ना होई जी। कब सखी सहेली के है ससुरा के बात ना बतावे के चाहिए समझदार लड़की के। जी तू ठीक है ना कहतालू शिकायत होई हमारो शादी होई ना भौजी त हमहू कहब झूठ सच बोल देब कुल। तब का ए बुची जी अपन बात कोई के ना बतावल जाला हम काहे खातिर बताई कि हमर सास दूसरा घर से खाना मांग के लिए आवेली तो दूसरा घरे चौका बर्तन करेली हम गोबर पानी करेनी काहे के करब कोई ससुरा से आवत मतलब नैहर में से आवत ससुरा में देखे। हाँ एही जाके बात ओई जा बड़ाई करो ओई जाके बात एही जगह बड़ाई करो। ठीक कहलू। अब अपन ए भौजी त खाऊ जाला पिए जाला त झूठ बोल दे जाला कि मार भात खाबू त कहे मुर्गा मछली खाती। तब का नैहर में जाला तो कहे जाला हम सास है एक दिन बीच डाल के हई मंगावेली हऊ मंगावेली हमरा के हई से खियावेली होई से खियावेली ई सब बड़ाई कइल जाला। भाला का भौजी तू हमरा के सिखा देलू ना त हमहू पागल जैसन बता देती झूठ सच अपन कुल बात बता देवे नी हम कोई पूछेला त। जब परब आवेला हम कही ना कि ए सखी हमर दूल्हा सोना के हार गिफ्ट कइना त सोना के लौकित गिफ्ट कइना त हई त ह फलाने कन ई सब से भौजी इज्जत भाव ए बढ़ेला। भौजी सदिया में कबो चल जी गुआ ना पहनबू सोना का हारा बा त ऊ का करबू। कह दे के शौकीन पहिरतनी आजकल सब कोई ऐसन पहिरत त हमहू पहिरतनी। आजकल कोई सोना का पहन तो नहीं के रखल रहता पहनत नहीं के रोल गोल का पहनता सब कोई रोल गोल के पहिरत है आदमी बतियावे के त का ना बतिया दी हम जी बुची जी। चल आज आदमी धन से अमीर नहीं खा रहत लेकिन मुंह से बोल से अमीर हो हां बोल के। हां ए भौजी चोखा में अरे का बोला जाला हो गिया में डालले रहलू आलू। हां चोखा भात बना देले हो। हां बना जाई खाई जाता नहीं खाए हम खा नहीं आवा जल्दी बगन तुम पात के हो रवा दूसरा घरे अभी जाई के बा उनका घर चूल्हा चौका कइला ही नहीं खी हम। चल रे खुशबू बहुत गोड़ दुखा गइल हटू यार कि तू आधा पैसा मिले बाद हम पैसा मिले टेम्पू कह देबे के लिए। अरे कहानी है ना तो सब कोई कहता कि तीर्थ रास्ता नाप ली है एकदम एथी बटुए चल वही तो गांव थोड़ा तो लड़को हां लौकत टुए चल देखल जी कैसे कहा
हाँ पूछम नहीं, देख ना एगो मेहरानू गोबर पाथतिया, चले के का? रुक ना, ओकरे से पूछल जी कि लखे ए उनकर के शिवनाथ के कौन घर हटुए। हाँ आई रे पगली, तू दीदिया कहे लगा तारी रे खुशबू, मान ले अब केतनो बढ़ बनी त का कि ता सहेली हनी ना। चल ना पूछे गए रे खुशबू, एकदम जीव एकदम एती हो गइल बटे, ये दादा नक नका गइल बटुए। ए जी सुना तनी जी, ऐसी बचन के कने घर हटुए? एगो पक्का लाल से घर रंगल बाटे, उहे का के नहीं हो बताई ना केने रंगल बा? कने बाजी? कहाँ ले? हमनी के आइल बनी जाए जीवा से रघुनाथपुर से, भानाथपुर के ना एगो लड़की के तनी बियाह भइल बटुए। किरनी सखिन हाइट वाला होता ना। हाँ जाना तनी ये दीदी हमनी के ना एगो सखी रही किरण, आ उनका उनको एतवाते लागत रहली ही बहुत निमन, लेकिन गौवा का नामो हम भुला गइनी हरे, कैसे तो गौवा का नाम रहुए का जनी, कैसे तो गौवा का नाम बतावत रहन स, लेकिन भुला गइल बनी। रुक फोन में करतनी, रुक कर सकत कर कहीं नहीं आइल एरिए होई त घर भेट उठ। हाँ तब का होने जाएंगे। रुक आइए कोने ओने काहे के हमनी के जाई के पूछत है, बताओ हमको घरवा केने ह? ए सखी सुना लो तू का लगाव तड़े? Put your call on hold. Please stay on the line. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है। होल्ड पर रख देला सरे, काट जे काट दे बाद में कर। चल चल पहले ना ओने से बताइली ना बताइली। आए दादा ऐसे कहले है, एने से जाके हेने मुड़े खाती। चलो आओ चलो। ये छोटी बच्ची कहाँ गई रही? अरे जे बिया हो कने गइल बिया, मैं ऐसे तोर क्या उतारू का बात बोले? कोई कुछ बोलला सका? ना कोई कुछ ना बोलल है। नहीं बोला ना, अगर कोई कुछ बोलला हो त जान नहीं को अभी हम एको बाकी ना छोड़म कहू जानी के ना जी। हमारे एक बाई के याद पड़ल, गोबर पाथत रहनी, एक बाई के याद पड़ल कि मम्मी जी के गोड़ नहीं थी दबाइले, यही से आके दौड़ के दबावे लगनी। पतो त भगवान 7 गो सतुरो के देश तहरा ऐसन पतो त हमरा ऐसन देख, हमारा बेटियों के सुख मिला था, पतोहियों के सुख कोई जानी पूछा ताई जा। छोटी बुच्ची कहाँ बानी? आवतिया के लिए उनिया हाँ कने के ऐसे खबर आए के ना अजी मम्मी जी कहनी ही कि छोटी बुच्ची से आन समरत भई नी वहां के कह दही कुछ काढ़े बिने के। हम छोटी बुच्ची के उम्र के रही ना त मार दुसुती गिनत रही, हई बिनत रही, सब कुछ करत रही। नीमक नहीं खतल, नीमक लिया के रख दें, जात रहनी खाए त नीमक के नहीं खे। मम्मी जी जाए ना सांझी के जाए पे ले ले आई तो कनिया को तो ले आई बना रे सब। अभी तो और कुछ बा जौन घटल हो तो बता दी हो, सब बता दी। जीरा मरीच ना बोल दे हम। जीरा मरीच ना, जीरा मरीच नहीं खे ना है दामाद। ए मम्मी जी हम दूसरा कोई के पतो हनिया ना है कि एगो चीज भरल बाटे या दूसरा का चीज खाती हाथ धुन लेब। हम ये सोची ना कि हमर मर्द का तना पाई कमा के जुटावत आटे, हम सोची ना समझ हम सोची लगी कौन कर तब कहनी कि तहरा ऐसन हमरा पतो दिगोड़ा दी मम्मी जी। आ सुना ना ई कहनी हां कि का कुछ बात होई त हमरा से बताई। हमरा से का डरे के बात नहीं खे, कुछ नहीं के बोल कौनो जने कुछ बोलियन त उनका लोग के हम एगो ना छोड़ब, जानते नहीं खु अभी हम का बोलो जी उधारिया ताकतलू कुछ ना। और बताई मम्मी जी कने के सांझी के कुछ ले आई नहीं, चटकार खाए के मन करत आटे। बताओ जौन कहबू त मछली खाइम जी, मछली के मुर्गा, मछली खाइम के मुर्गा। मंगा त मछली चलो मछली आई ए बुची जी कुंवार में ओठ रंग के ना चलल जाला। आ कुछ ना होई होए जे बिया कहीं जाती है। खेलत रहनी है जामनी के पुतली न त लगा लेले रहनी है ओही में हो ना कुंवार में ओठ ना रंग जाला। अभी तक ले कनिए तू पुतली खेलतारी। ई कनी हां की सुन मसाला सकराहे पीसली है जानली। हम पीस देब ना मम्मी जी, हम पीस देब ना। तू पीस दे, वो यो पीस दे, कोई पीस दी। हाँ ये मम्मी जी हम सोचत है ना भार में पैसा जुटा ले बानी आ मिक्सी मशीन किन दीही। बड़ा छोटा की चाची के पतो ही है, देखा के मिक्सी में मसाला पीस जाए ना ओ में के सब्जियां का अच्छा होला जितना शिल्प का होला। जान लो जी लेकिन पारला हरला बुनी परे लागेला तो चूल्ही पर मसाला पीसे के मन करला। ना तो घर ठीक
तो चला एक खरीद लेवे के एक दिन हाँ, चल हमारा याद पड़त अटे हम 1500-1600 रुपया डाल देले बनी 2 बरिस में। 1500-1600 हमहू रख ले बनी। हाँ हम तो जुटा के किन देबे के ठीक खरीदे, बाटे। हम धीरे धीरे न कुछ कुछ कर ए मम्मी जी भूख लग गई हम जाता नहीं खाए। खा लो अरे खुशबू हमारा जीव नकनका गइल बटुए। सब कोई कहता कि ये बा किरनी के घर आए लेकिन हमरा लागत नहीं खे खुशबुआ कि हई किरनी के घर ऐसन होई कहते कि पेंट पोचारा बटुए एकदम संग मर मर लगावा। हां कहतिया एकदम धोवाला पर छला छला लागेला और ई त माटी के लागत रे। तो ये माटी के है ये है पागल इसका रे हई माटी के तो हले ही हटुए। प्यास लगल बड़ी जोर से। अरे हमरो इतना जोर से प्यास लागल बानू कि का बतलावे लही। प्यास को दे दी त आई का करे करे हम तो बुझाते नहीं खे। पूछबो कोई नहीं सुन ना आ? उ त हमनी से किरनी कलश के लाल के बाड़ी बा लाल तो ई बा पागल है इसका रे वो कहले कि माटी के हमार घर नहीं के हमार पाका के बाटे एसी एकरा में लागी। ना ठीक हाँ तू पागल है ठीक बा तोके बुझात ना हटुए। लड़के से पूछी के का आय पूछी के का लड़के से। हाँ ए बुची आवा आवा बुची आवा बुची बता सुना कहनी ना आवा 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 मानदीप के ये घर है ना मानदीप के ये घर है के कर मानदीप के का कहतड़ू मानदीप मानदीप हई ये घर हो ये घरवा है। हां अरे सबको तो ये कहता टुए। हां हे अम्मा जी गोल लगतनी कहानी ना कि ये मानदीप के घरवा है। हां हम कर माई हई। अच्छा अरे का बात बची ए रार पतो के गो हमार पतो त 2 गो बाई से एगो छोटकी एगो बड़की। तू का हो नए नए हमनी के गांव में लागत हो कौन बताइए के बारे में पूछता है आई छोटकी पगड़ी बड़ी खुश हां छोट छोटी जे छोट किरण नाम भरा हुआ। हां हमर बताइए के हा नाम किरण। तो हो नहीं के सब तार वो सबके दूसरा जगह पाका के घर बनू ना इहे घर है हमार। ये घर है इनकर और दूसरा जगह नहीं घर घर ना ए बुची कहां भाई बाटे दलाली बाटे एगो मड़ाई के करा के हां सखी की किरण सखी है का। अरे हमनी के साथी आइन जा चला जा पानी पी ले जा फिर पानी उनी पी के तब जाई है जा। हाँ, ठीक है बाटे ए डैडी हम जाते घरे ए बुचिया तनी है तसले में पानी भर के ले ले आता। ठीक बा लेके आ ये दादा छोड़ आओ जा आओ जा लागत नहीं खे तनी आई भी मम्मी जी अरे हो देखा हो के आइलवा पानी उनी घे पियाओ जा हम आओ तनी और ये तनी खुशबू दुकानिया पर बा। कुछ लेके ई तो हमनी के सखीन रहली है गोबरवा भीरा गोठवा भीरा। अरे का ए किरण सखी हेने ये संग मर लगावल हटे बिल्डिंग हटुए। अपन एशिया वाला घर हमरा के लिया चला ना हाँ लिया चला आ कहता का मशीन में एगो डालला पर कहता कपड़ा सुखा जाला ना हमारे में कांदा बा खींच द सुखा जाई खींच द बैठा जा। हां आहो सखी तू ही तो रहलू गोबरवा भीरा गोठवा भीरा आ भागा तो पनपना के तोहर लोग कैसे आ गइल हो जा। हमारे एगो किरण सखी बड़ी उ तोहरा नियन हाइट बा हाँ ये सड़ियो पहन ले रही गोबर भीरा गोबर खूब ये पातत रही नीमन से काला जवाब तड़ो जा अब जानिए गइल जा त काला जवाब ए सखी जितना बे रहल जाला ना ओ तनिए में रहल जाला। बताव हमार बड़ाई कइले से कुछ बने वाला बा हो। हेतना बाड़ी सुदनु की हेतना में के बार गोड़वा पसार दी ऐसे करे के चाहिए तारा। अच्छा ई बताओ जा कोई के ससुरा आइल जाला हमरा गांव घर में इज्जत नहीं के आ प्रभावा के यही बिया भइल को प्रभावा के ए जनु प्रभावे के तो ससुरा हमने के गई रही जा तो जो से आइने जा पूछनी है जाके ए राम बचन के ना रामदीप के ना मानदीप बाटे आ ये सब करत हो जा हिताई घूमत चलत हो तनी हमार नंदी के तनी बियाह करावे के रहे ओही यही के चलते कहलस या ना बियाह नहीं जीवन लइका बा ओही देखे गई रही त मुंह ला जाइल त कोनो बहाना हाँ, नहीं के तब का करे आइलू हो जा इतना किरण देख हमके घुमा कर ना कि जाके छुछुरा रे नो घरे हाँ, तब का ठीक बा बोलावे के ना रहुए आवे
इतना बड़ाई मार बतिया उतना आदमी का संग मर मर के बाहो हम काहे खातिर तो लोग के बोलावे गइनी हो तो लोग अपना मन ही ना आइल बेलू जा बोलावे के तारा मन ना रहो तो हमनी के आगे नीचे का हो सके हम तो लोग त हम कोनो ननद के बियाह लगल बा के हम बोलाई आ तब एकर मतलब गोबर गोठा सब नु पाथेलू कहेलू कि हई ना त हो के ना करेला अपन काम नंदी गोड़ा खूब दबा नौकरानिया के बोलाव तनी पानी पतर पियाव लागत होई नंदी दबा पानी पतर पियाव नौकरानी कर वैसा अरे हम नहीं किए भी पिया खाती चलो जा काता ना पानी पिए बुझा चलो ना पिया के ढेर बेइज्जती करत नंदी का बे नौकरानिया ऐसे ल घर में तनी लिया के पड़ी नंदी जन गोड़ा दबा उतरी नंदी पड़े गइल बाटी हां तो अइन त दबा न हमनियो के तो हम लोग पाए गोड़ तो काहे ल बताओ अपन ससुरा के शिकायत करला हम तो हम लोग निया ना है कि अपन ससुरा के शिकायत करब अपन आदमी काम करत ना दूसरा कोई तो नहीं शिकायत होला हमर बबुआ कहत रहुए कि बक तिला को चढ़ावे गए रहिए त कहां ए रहुए वो किरण के थी हमर तो घर हम जन्नू के जने पाका के बनल रे बाबू हां तब का हम उलत रहनी है कि ना मैं लागत के एकदम से झाड़ कर संग मार मार के घर बता जाए त मार हीरा मोती दे दिहन किरण सखी ना उहे करे खातिर आई रही है देखे खातिर कि जाइम जाना त काजू कतली के पानी पियम जा ए खुशबुआ किरण सखी त अभी तक चीनियों का पानी ना पूछले रे सास ननद के घर बहु सखी तो हम लोग जानत हो जाना इतना बड़ाई ना करे के चाहिए स्पंज ना एकदम रात में डुबाव लेके आओ जा निकाल के लेके आओ स्पंज जा मिली देहात न ना मिली पाका के घर बा नौकर हो गया सन बनावत जा लेके आओ जा ना बेइज्जती करतल हो सखी ये एसी वाला घर बा चल रे चल कहां से चालू कर जला एसी चल रिमोट होई आवा आओ जल्दी आ तनी माछ के बर्तन दे दई भौजी के का करी हो भौजी के तना काम कर बहरियो जा तनी काम करे घरों में माछ के रखले रह कम से कम त खाना में तो बना दिया ना एगो तो ऐसे माटी के बना के छूटते नहीं खे तो पनिया नहीं खे का हो माजे खातिर छोड़ा देती यही से कहीं ना मारे लिया दे बर्तन मजे वाला हुआला ठीक है नौकरानी किरण सखी के नौकरानी हो के करा का कहतु जे नौकरानी हो आय के नौकरानी ह तार भौजी है ना हां अपन भौजी के नौकरानी न हो तेल लगा चला हमर तेल लगा दे हमरो गोड़ दुखा तनी दबा तनी निमन से तनी गोड़ पे धो के भागा मुझे कना भाग मुझे जी सरुन का नौकरानी है कि ननद है आय दादा अपने ही कहली कि हम नौकरवानी हनी हां मतलब ननद हमर नौकरवानी है हमर ननद तो नहीं जानी के कहती है कि हमारा सखी है या नौकरानी हमारा केना कहनी ये दादा भोरा को सही का नौकरानी के त काम करता ही बड़ुए बचिया तो जानी अपन घर में ना बना ले खा ले बना दो गए सही कर हमारा घर गए कैसे ल जल गोल का जानी कैसे गए से पर जर गइला बोला ना का कथू हां गैस तो करिया ना होला दियाला उसने रहेला गोरे रहेला हां तो चुपचाप जा जाई दिले जा भौजी से बात कर जा हमारा से ढेर खिला जा बस नंदियो से लगाड़ी झूठ बोलते इने के झूठे खाने बैठी क्या कहा तू जाओ आए कुछ ना बढ़िया से अंग लगा के मान जाए नौकरवानी कहा थी कि हमरा के नौकरानी मत कहन त खींच देबा भाई ने नौकरवानी मेरी माई के चले जाऊंगी तो नौकरानी बन के बाबूजी जाय बुझा के ना जे बुझाई दिले हो जाय के अब का मोया सलिया त पता चल ये जा नौकरवानी के हिसाब से खाना बन होई ना मतलब नौकरवानी जन बनाओ तो सब साहब के खाई पड़ती मतलब सखी के तो का बनाइबू आशा जी के नौकरवानी हमर दिमाग बनी जैसा बनावा ये नौकरवानी हमर दिमाग मत खराब कर जाय दिले जा जा ये नौकरानी यदि कहत तनी कि तनी बनावा जे तनी कोस मसला त पनीर बना दो तू बनावा आए का हो नौकरानी का हो पनीर मंगवा दो जा बनवावा जा कोने को जाना पनीर ए अपन नौकरानी से बनवाओ जा कह दो अपने सखी के हमरा से का कहत जा अपने सखी से कह दो जा अच्छा ठीक है बेटे चलो हो सखी किरण सखी भी कही हां जा नौकरानी के बोली निकलता तानी जानी से त कम में ना बोली निकलता
सखी बनी सखी का बनी सो हो आए कहत रही भौजी मत डीलिंग झाड़ा हो तो वो झाड़ झाड़ के इनकर के खुद बढ़िया से बता दी हो सो ऐसे कह जाला कि ना अपन जेतना में रह जाला ओतना में बतावा जाला त इहो न भौजाई होई त का हो मार झाड़त रही बड़का बड़का डीलिंग कि हां या त हो आइला के बाद कुल मालूम चल गल त पत्ते चलत हुन करे मुंह गोबर लेखा बन गल होई ना उनो के बतावा हो गांव में हमार कतना इज्जत बन रहल हटे कि कुल खून खानदान में सबसे अमीर घर में किरनी गोइल बिया। आए बतावा है दुगो आके मोइले जाके भेद ले जाके मोइल गांव में हमारी इज्जत पानी पानी को दी हसन हो दादा। आए कैसे आ गईनी से हम तो ई सपनों में ना सोचले रहनी कि नैहर के सखी सहेली हमार ससुरा में आ जी हस बिना बतावले आ गई से एगो बोलौले रहती तब बातो अलग रहल हटे। हम तो छोटी बुची के बियाहो में ना सोचले रहनी कि हम अपन नैहर के सखी सहेली के बोलाई का जरूरी बा का जरूरत रहे इतना हंसला के बताव ओ मार हाथाना बोल के मार गईली हस शिकायत मार बतियावत का करी जी मम्मी जी बताई कि कौन बेटी कहे नहीं सके हम ससुरा में गोबर काढ़ी ना गोबर पाती ना सब कोई अपन बड़ाइए न करेला जी बताई रहुआ बताव अब जाके पूरा गांव में कहियन सकी किरनी के घरे गई रही देखनी ओकर होइसे ना होइसे ना ओए तब मानत नहीं कि घर दुआरवा खराब थोड़े नहीं के मम्मी जी हम बनी तो मार बहुत देहानी हम ना सोचले रही सपनों में कि हमार सखी आज सब बिना बतावले जीगा कैसे घर जान गई नहीं सो जी। अरे बैठल रही सब मार गांव में पूछो तारी सो हाँ। तो हम बहरिया निकलनी है पनिया खाती कला तो हमरा के कहते सकी प्रणाम जी तो हम कहनी कि का तो रहुए उनकर माई है तो कहनी कि हाँ और पतोह के नाम किरण तो कहनी कि हाँ तो आए तब कहनी कि अब कैसे ना पूछो तो ये ना कही कि देखा पहचान के भी ना बताई मानो तनी हम कहत रहनी कि हम खूब अमीर घर में गइल बनी हम घर में एसी लागल बा कूलर लागल बा कोई अपन बड़ाई ई मजाक उड़ावत रहनी से एसीया कहां बा तोरवा कपड़वा पीछे वाला मशीनिया कहां बा और ये टाइल्स हटे सतानी इतना दूसरे सब त गांव भर जाके कैसे जइबू तू गांवे तो माता के और बेपानी करी हम नैहर न छोड़नी से जी मम्मी जी हम नैहर न छोड़ा दे हनीसन होइसन कोई के सखी से लोग दूसरे घर बसेला जानल नु भगवान करियन त हो जाई सपने देखतनी सपना देखतनी कि हमर मर्द कमाई हमर ससुर कमाई हन छोटी उची के बियाह कर ले टाइल्स तो लगवाइबे करबा लगवाई हां टाइल्स लगवाई बोल के मुंह में करी खा पोत फिर बोलाई देखी ह तब उनका लोग के मुंह ला जाए तो बहसलू तक मान लो बहसिए दिलस कोई लड़की अपन ससुरार के अथी करेला का कहो कि हमर हइसन घर बा उहे न पानी हम का जानी जी मम्मी जी हम का जानी हम अब कहे दो कनी के ओकर का घरवा जाके देखले बड़ू कि कैसन बड़ी सो मोनी के ना बजनी से जानत नहीं आके अपन मार शिकायत करत रही सके हमर ससुई हैसन हमर ननदी हैसन है हमरा ले कह सकी तू सब शिकायत बतिया हम कहीं हम काहे के शिकायत बतिया हमर सास हाथा ना तू करेली मानेली जानेली हमर ननद हाथा ना करेली त जाए त पाका नहीं खे ऐसी नहीं खे त का ससुई ना नु दे हमर खराब बिया देखली जाना आए नाश्ता पानी करा देलू है ना तो वो खाती जाके कही हमसे कहत ऐसन के गुड़ देनी ही पानी पी के तो कहत ऐसन छेनामा वाला मिठाई लिया तो कहलू है ना कि मम्मी जी लावे गल बड़ी मीठी तो दूर बटे चट्टी तो कहाँ से तुरंत आ जाए छोड़ी जाए दी जाके बेजती तो उनके कोई नहीं सन कोई नहीं चल कोई नहीं सके और गांव में कोई बतियावत रही सन वो नहीं मार का केकरा से बतिया हराफा के कोहरो घर बा हां हराफा के हां बगलवा आयरनी से लइका के पता लगावे एक नंबर के बदमाश होई से वहनी के नैहर के जान जाई हां कोनो चीज करस ना मम्मी जी तो हमरा के सिखावस कि तू कर हम कनी हम ना करब मार कचरी चोरा लसन धान के दिन में धान काट लसन हमरा के सिखावस तो हम कही हम शुरुए ले हम गलत काम ना करे के मन करला जान जाई वहां तानी की 76 लागत ताड़ी से हम जानते कि दोनों एक दांत के रोटी खानी स जान जाई आ छोटी बुची आवतारी उनका लेना ना कुछ पूछत रहनी स हां ओकरो से मार लड़ली हस पता ना काजी उतार सखी से के दुश्मन है सो अरे दुश्मनों ले बड़ दुश्मन बनी सकी छोटी बुची नहीं कि हमरा बिर जाके हमरा के नौकरानी करतन से बर्तन धोता नहीं त मजाक करत हो या सन खूब मजा लेत रहनी से गुड़ के पानी देनी तो गोइनी सन ठीक कइलो भागा देलु अपने से गनी सन ना अपना मन ही कहत ऐसन के हम कहनी ही
एगो बहुत हम- देले रही। अब का अच्छा ये बताई जी छोटी बुची आदमी अपना नैहर के ससुरा के नैहर के बड़ाई ससुर में करो ससुर के बड़ाई नैहर में करो तो हम तो नैहर के बड़ाई रहो सब ओतना भी ना झाड़ जला तू तो झाड़ देले रहो कि एस्ती में सुतल है हां जान दी माई ओ दिन गोबर पाथत रही ना ओनी से बतियात रहू ना हां हैं हाँ। कथी की एस्ती में सुतल है न करानी है सो गोड़ दा बता अब कौना मुंह लेके जेबू तू नहीं घर में बताओ अब हमारे लिए ना गलती हो गई बाटे हैं बहसल जाला तनी थोड़ा ऐसे कह जाला कि जितना में रह जाला उतना में डीलिंग में झाड़ जाला दा झाड़ लगा दे दा जा ना जदी बाहर दे तनी हम कह दे तनी कुल तो रोगा करवाओते धरवाओते ये छोटी बुची और कुछ कहत रही हां का कह दे किरनी ऐसे करत रहे हो बच्ची आ जानत नहीं खू नैहर में चार गो लइकन से बतियावत रहे कहत रहे देखता झूठुआ के बोलत है संजीव छोटी बुची झूठ कहत रहे से तो सच कहत रहे से भगवान जाने लेकिन हम पहले काब लेके ना चली ना अब देखा तानी ना भौजी तू ठीक बालू त नहीं जान तनी काहे खिसी आइल बैसन अपन नैहर के अपन ससुर के मार शिकायत करत रहे तो हम ना शिकायत करनी हम बड़ाई कर देनी तो हमहू तनी ढेर बड़ाई कर देनी आज ले जान लियो इतना भी ना जौन सच बता लगा जल्दी लगा के आवाज नमस्कार प्रणाम मम्मा निकल सिंह हमने के अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सब साथ दी विदाई अगले वीडियो में